स्वयम्भूस्थित आनन्द भुवन विहारमा अभिधर्म पाठखुवा आयोजना गरिएको छ। शनिबार विभिन्न विहारका श्रद्धेय भिक्षुहरूसहित विहारका आवासीय श्रद्धेय भिक्षुहरूबाट अभिधर्म पाठ गरिएको छ। कार्यक्रमको सुरुवातमा विहारका आवासीय श्रद्धेय भिक्षु शान्त शोभनबाट बुद्ध पूजा सहित उपस्थित सम्पूर्णमा शील प्रदान भएको थियो। तत्पश्चात बुद्ध विहारका प्रमुख श्रद्धेय भिक्षु कौण्डन्य महास्थविरले सबैलाई सत्मार्गमा अघि बढ्नको लागि सकारात्मक सोचको भावना अघि बढाउने शिक्षा अभिधर्म पाठले दिने बताउनुहुँदै श्रद्धेय भिक्षुले अभिधर्म पाठको महत्वबारे धर्मदेशना दिनुभएको थियो। या कुशल फल, अकुशल या अकुशल फल, कथं गुगु थना परस्पर विपाकयागु गुगु खँ वइच्वनसा, वयां लिपा थन आहार पच्चय धकाः वइ। आहार न्हाचः नये धुंकल नि। पचय जुल ला कि मजुल? थ्व पच्चय, आहार पच्चय, जलपान नल पच्चय, अले भोजन त्यल धाउ मखु। हला। व आहार गुगु झीसं नइच्वनागु दु, बिना आहार झीपिं न्ह्यानाच्वनापिं ला खये मखु। अय्‌जुया तथागतं ला सब्बे सत्ता आहारठित्तिका धकाः एक नाम किं धकाः दकलय् न्हापांगु न्ह्यसः यानि कि व फन्डामेन्टल आधारभूत आवश्यकताया रूपय् गुगु नसा त्वसायात कनातःगु दु। आखिर व नसा त्वसा धाउ झीसं नइच्वनागु जा केँ तरकारी जक आहार खः ला? थन ला आहारया रूपय् कबलिंका आहार धकाः धाइ, हला, कबलिका आहार धकाः। गु कि झीसं थ्व शरीरयात छगू बडिली फुलफिलमेन्ट यायेगु धकाः धाइ नि, उकथं नयेगु नं दु। आः गुलिं गुलिं फस्स आहार धकाः नं दु, स्पर्श का। नतुनिबलय् नं ओहो, गज्याःगु बास वः, व नं छगू आहार का। अझ गन गन ला थुलि तक उल्लेख यानातःगु दु, व स्वां जक नतुं वनेबलय् नं जातकय् खनी झीसं, व स्वां जक नतुनाः आहा धकाः बास काल कि व गन्धचोर जुल, गन्धचोर। का स्वयादिसँ आः। सुं बास वःपिं नापलानाः आहा गज्याःगु बास वः धाल ला, वं मसीक बास काल कि गन्धचोर जुइ धकाः थन जातकय् अले तक नं उल्लेख यानातःगु दु। तर थन आः खँ ल्हानाच्वनागु छु ले धायेगु अवस्थाय् नयेगु ठोस आहार ला नयाच्वनापिं हे खः झीपिं। व थें तुं नतुनाः बास वयाः वा गनं एक थियाः फस्स आहार ला झीसं कयाच्वनागु फुक्कसियां चाःगु हे खँ खः। व थें तुं मनोसञ्चेतना आहार, हला, गुकेइत थन भोलिएसन, हला। धर्मदेशना पश्चात श्रद्धेय धर्ममूर्ति महास्थविर, श्रद्धेय भिक्षु कौण्डन्य महास्थविर, भिक्षु पतिस्स महास्थविर, भिक्षु नागित, श्रद्धेय भिक्षु शारद, भिक्षु पसन्नु लगायत श्रद्धेय भिक्षुहरूबाट युगल अभिधर्म पाठ भएको थियो। पञ्चक्खन्धा द्वादसायतनानि अट्ठादस धातुयो चत्तारि सच्चानि बाविसत्तीन्द्रियाणि समुप्पादो चत्तारो सतिपट्ठानो चत्तारो सम्मप्पठाना चत्तारो इद्धिपादा चत्तारि अप्पमञ्ञायो पञ्चेन्द्रियाणि पञ्चबलानि सत्त बोज्झङ्गा अरियो अट्ठाङ्गिको मग्गो फस्सो वेदना सञ्ञा अधिमोक्खो अमनसिकारोति सङ्गहोति असङ्गहो चतूहि सम्पयोगो। अभिधर्म पिटकलाई धम्मसंगीणी पाली, विभंग पाली, धातु कथा पाली, पुग्गल पञ्ञत्ति पाली, कथावत्थु पाली, यमक पाली र पट्ठान पाली गरी सात ग्रन्थमा विभाजन गरिएको छ। बुद्ध शासनलाई रक्षा र विकास गर्नको लागि विशेष दिन र महत्वपूर्ण समयमा श्रद्धेय भिक्षु, श्रद्धेय गुरुमाहरूबाट अभिधर्म पाठ वाचन गर्ने गरिन्छ। भगवान बुद्धको उपदेशलाई संश्लेषण विश्लेषण गरेर तत्त्वदर्शनको सारमा अभिधर्म ग्रन्थको उल्लेख गरिएको छ।